आपणे माईती गई हुई एक जीव आत्मा। काय, बेस, बेस, जायत, बेस, जायत। उदाहरण असे दिले गेले। उदाहरण असं दिलं। हमारे अंबादास बापू आपणे माईती चले गे। वाह। ज्ञानोबा राय कच, या देहाची गावा आलिया। हा। जन्म मृत्यूची सोहळिया। वा, वा, वा। ना म्हणोनिये धनंजया जिया परी। हा। ये जीवने माईती सोहळा जन्म आणि मृत्यू। पण ओ माईती मने वाचा करणी जयाचिये भजले देहाचिये वाहनी। वाह। ते शरीर जातीये क्षणी देहची झाले। शाबास। जो अंत समयेम भगवानेर नामस्मरण करच मेरे सज्जन हो। हो। भगवानेर आराधना करच ऊ शरीर देवरूपी जावच। वा, वा, वा। गई हुई आत्मान अंबादास बापून मारे भजनी मंडळी सामुती म भावपूर्ण श्रद्धांजली देतो। ये कार्यक्रमेन सुरुवात करू छु। हा। जगद्गुरु सेवालाल भगवान की जय। तपेश्वरी रामराव महाराज की जय। ईश्वर सिंह भगवान की जय। गुरु योगानंद बापू की जय। आओ हो। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। वा, वा। बाया तारो रे, रामराया रो रे, हा। जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। बाया तारो रे, रामराया रो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। बाया तारो रे, रामराया रो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। भीम नायक पिता धर्मणी माता। वा वा। तप किदो भीमा जलमो सुरदाता। तप किदो भीमा जलमो सुरदाता। तप किदो भीमा जलमो सुरदाता। भीम नायक पिता धर्मणी माता। वा वा वा। तप किदो भीमा जलमो सुरदाता। तप किदो भीमा जलमो सुरदाता। तप किदो भीमा जलमो सुरदाता। वेरो रे। वा वा वा। पालनहारो रे। जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। सेवालाल, सेवालाल, सेवालाल। आहा, बाया तारो रे, रामराया रो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे, जय वेरो रे। हो, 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 हो। प्रथम श्री सेवादास संत सेवालाल महाराजेन आराधना किदे मेरे सज्जन हो। वा, वा। पण भगवानेकन काई मांगेर छे भगवंता? हाव नी। अंतक्लेश मामेव स्मरन् मुक्तिं स्मरन् हस्ता। वा, वा। अरे, शेवटेर क्षणी काई मागेर छ भगवानेन? हा, वा। तीनच वात। भगवान, हो। मरण आचो द। मरणेन कारण आचो द। हा। आणि मरणेन दन आचो द। वा, वा, वा। तो मेरे सज्जन हो, हो। मरना तो सबको है, लेकिन मरने का सीखो, कभी मरना ना पड़े। अरे, मरण तो आवच छ नी। हाव नी। मनक्या जलमगो, हा, मरेच वाळो छ। मरेच वाळो। पण मरण आचो द मेरे सज्जनो, मरण कसो दिनो मेरे सज्जनो भगवान? कसो? एके ठिकाणी गुरु माऊली कच। काय, काय? निरोप सारी जगेन देदो। मारी आठवण लार रेदो मारो सेन। आठवण लार रे तो। मारो शेर शेवटेरो राम राम। ए अबे ताणी वेतो तो तमारे गाम। वाह भाई वाह। अब जारो तुम्हारे धाम। मारो शेर शेवटेरो राम राम। मारी आठवण लार रे तो मारो शेर शेवटेरो राम राम। हो, निरोप सारी जगेन केदो। वाह, वाह। मारी आठवण लार रे दो। शाबास। मारो शेन शेवटेरो राम राम, मेरे सज्जन हो। हा, हा। मरण तो शेनच छ, पण मरण भीष्माचार्य हाते में तो कोनी। वाह, वाह, छनी। म मरेवाळो छूस, हा, तो मरण येतो। आणि म मरेवाळो कोनी, आजो अमर येतो। वाह, वाह। मरण लागो कोनी। 113 बाण अर्जुन भगवान परमात्मा मारो। हा। जर कृष्ण भगवाने कती गोपादी कदे, भगवंता। हो। शेवटेर क्षणे मत मार एकच विनंती छ कलागो। वाह, वाह। उत्तरायण चायनी मन दक्षिणायने मरण द। हा। भगवान वन दक्षिणायने मृत्यू दिनो। वाह। नाथ महाराज कहते, प्रारब्ध क्रियमाणा संचिताचा भोग. शाबास। भोगिल्याची भोगतो न सुटे. हा। भोग भोगणू लागो, पण मरण चुको काही? कोनी। कारण तुकोबाराय एकच, मारी आठवण लार रे दो। मारो शेन शेवटेरो राम राम। मारी आठवण लार रे दो। मारो शेन शेवटेरो राम राम। अबे ताणी वेतो तो तमारे धाम। वाह, वाह। अब जारो तुम्हारे गाम। मारो शेन शेवटेरो राम राम। मारी आठवण लार रे दो। मारो शेन शेवटेरो राम राम। कुण वेळारो उगो पांडुरंग। बोल, बोल। समय भलारो श्रीरंग। मारो शेन शेवटेरो राम राम। मारी आठवण लार रे दो। मारो शेन शेवटेरो राम राम। कुण वेळारो उगो पांडुरंग। वाह, वाह। अंत समय भलाओ श्रीरंग। मारो शेन शेवटेरो राम राम। मारी आठवण लार रे दो। मारो शेन शेवटेरो राम राम। येरे बाद तेरी आणो जाणो। बोल, बोल। मारो शेन खुटगो बोलणो। मारो शेन शेवटेरो राम राम। मारी आठवण लार रे दो। मारो शेन शेवटेरो राम राम। हो, येरे बाद छेनी आणो जाणो। कतरा पिसा दिने तो अब गेवी आत्मान पुन्हा बलाय आपण। हॅलो। हजारो महाराज बलालिया जाधव भिया, बरोबर छेनी? पण पुन्हा आणूच काही? अंत समय मी। नाम कोण बापू? हमारे सुभाष रामभाऊ पवार भाऊ सामुती 11 रुपया देणे मा धन्यवाद मेरे सज्जन हो। वाह। मेरू तुल्य पृथ्वी दिधले सुवर्ण, हा। न मिळे एक क्षण नर देह। वाह, वाह, वाह। ज्ञानोबाराय वर्णन करच। हाव। ये धरतीरे वजने बराबर भगवानेन सोनो दान करो। हाव, हाव। केरे वजने बराबर? धरतीरे वजने बराबर। वाह। सोनो दान करो की भगवान, ओ। ही आत्मा चलेगीच। हाव। पुन्हा आलानी ये जाम समर्थ नामदास बापून। आवच काय? आईनी, आईनी। पण मेरे सज्जन हो, पुन्हा आणू छे करतानी गुरुवर एके भजनेम कच। काय रे? मायारो बाजार जसो भूतेरो शेजार। जन्म मरण दार चुकायेर धार। वा, वा, वा। मायारो बाजार जसो भूतेरो शेजार। जन्म मरण दार मिनवेर धार। मायारो बाजार जसो भूतेरो शेजार। जन्म मरण दार। काई भूतेरो शेजार। वा, वा। जलमेन आये जनाती मनख्या लार काई हाव लागी मेरे सजन हो। हाव नी। शेवटे लोक छूटच काई? हा, हा, छुटे। कतराई पिसा रेत नी। हा। अंबानी कन करोडेर प्रॉपर्टीज। हा। भारतेम नंबर 1 छ। वा, वा। कोण वाटच काई कोनी रे, मग भारतेम एक नंबर हे गो, आप दुसरे हे दो। हा। हच काई? छेनी। कतराई आये दो, कमीच। कते लगू? शेवटेर सनी। हा। लगू कतराई आये दो। हाव नी। कमी छे मेरे सज्जन हो। पण नामेरो ठेवा करारच। हा। जेरे मुखेम नाम रच मेरे सज्जन हो। वा, वा, वा। वरोज कीर्तीरो ठेवा रच, वरोज कीर्तीरो ठेवा र। संत कच, हा। मायारो बाजार सारी भूतेरो शेजार। मायारो बाजार सारी भूतेरो शेजार। आज्ञा वेरी पाछो पडो सुखे लागो भ्रम। वा भाई वा भाई वा। खरेर जाणीव छेनी कीदे खोटे कर्म। बोल, बोल। मनवानी आशा तार बडावी सतार। जन्म मायारो बाजार। भूतेरो शेजार, जन्म मरण मिटावे राधा। इष्ट मित्र गण गोतनार कन्या पुत्र। वा। नाशिवंत जग सारी भीते रथ चित्र। बोल, बोल। रात दन तळमळ चालू येर धार। मायारो बाजार सारी भूतेरो शेजार, जन्म मरण मिटावे राधा। साधू संत केले जप राम नाम लोक। बोल, बोल। सद्गुरु कृपा जीवन मुक्त विष। वा, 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 वा। रंग रूप छेनी अशी वस्तु निराधार। मायारो बाजार। भूतेरो शेजार, जन्म मरण मिटावे राधा। नरदेह धन दिनो वेगो समाधान। जमा गोटो मळो कोनी वेगो सावधान। वा रे। केरो मदन एरो करा विचार। जन्म मरण मिटावे राधा। मायारो शेजार सारी भूतेरो शेजार, जन्म मरण मिटावे राधा। हो, हो, सब माया सम दुःखी है मेरे सज्जन हो। हा। पण भगवानेन काई करेर छ नाही, मनुष्य जन्मेन आयेर काई करेर छ। हा, हस्त पवित्र यदि दान पुण्यम, पात्र पवित्र यदि कंठ। वा, वा, वा। तीर्थयात्रा। हा। कंठ पवित्र यदि नाम घोषो, हाव नी। हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा। वा, अरे वा। हातेती दान करतो चाल, पगेती तीर्थयात्रा करतो चाल। वा, वा, वा। कंठेती भगवानेर नामस्मरण कर, तो भगवान कमी पड कोनी का, भगवान कमी पडे। पण आपलो विषय काय हे मेलोच मेरे सज्जन, गुरुमाऊली एके ठिकाणी कच, मत जाओ रा बोरी मारे मारा। वा। मत जाओ रा बोरी मारे मारा। जाओ रा बोरी मारे मारा। गोरेपणे माई देखो रावण रंगेतो। बोल, बोल। 101 भाई सोबत लेगो तो। वा, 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 वा। राम बाण मार जीवनेम म्हणजे अभिमान है मेरे सज्जनो। हा। रावण गयो, पुरो नैनाट कर नाको मेरे सज्जनो। वा, वा। काई मळो? हाव नी। दुर्योधन भी इस्टेट साथ लढो। वा। अब रावण भी लढो, दुर्योधन भी, पण रावण देखो नी, मस्त साधु र, संन्यासी र, गजानन बुवा। हा। कृष्ण भगवान काय का 16,108 नारी, आणि तोन कशेन चाव? हाव नी। आज 2-4,000 करतो। हाव नी। तारो गुतारतोच काई? ओ माहिती, एखादी मन झला दे नी केलागो। कृष्ण भगवान वन केलागो, नारायणा जत म छे हौ राणी तार। वा, वा। केलं केलागो। हा। येन छंद लागो। हा नी। गयो, ये महिलेम कृष्ण भगवान कती सुतो हेरो। हाव रे। कती चहा पीरो, हा। कती बेटो हेरो। हा। पण नारदेरो असो कर्म फुटो मेरे सज्जन हो। हा। जे ठिकाणी कृष्ण परमात्मा छे वत नारदेर सग भेन। वा, वा, वा। अरे बाप रे, केलागो भगवान डाव रम लीधो। हा। धाटो वत्ती टाळ वीणा फेक दिनो। हाव नी। डोह्याम उडी मार दिनो। वा, वा, वा। आणि भील उभरगो नारद। भिलणे रूप तयार हेगो नारदेरो। हा। चल वाह्या कर माती। 60 सहस्र बेटा जन्मो। वा, वा, वा। पदर छुटो काई? हा। कोनी छुटो, प्रारब्ध छ मेरे सज्जन हो। वा। कारण गुरुमाऊली कच, काय? प्रल्हाद केरो यारो। वा। डर भारी लाग पण कुठे बार चोट। बोल, बोल। चोटी धाटी धाटी हिंडत केरे संकट मत जाओ रे गोरी रे। जाओ रे गोरी रे। हो मेरे सज्जनो, असो कर्म छ, पण ए कर्मेम जो भगवाने नामस्मरण करच, वा, वा। वरो नामरूपी ठेवा लार, नामरूपी ठेवा। लार रे। कारण यो भगवान परमार्थान आराधना करा आणि गुरुमाऊलीन कार्यक्रम सुरुवात करेन लगा। हा। कारण संत कच, काय? आलम जगेरो कर रो पालन, तोन कुकरन भूल जाए। तोन कुकरन भूल जाए रे परानिया। तोन कुकरन भूल जाए। जरा फुट जाए रे मायारो हिंगोळो, मायारो कचोळो फुट जाए। मायारो कचोळो फुट जाए रे परानिया। तोन कुकरन भूल जाए रे। जरा फुट जाए रे जीवन हिंगोळो, मायारो कचोळो फुट जाए रे। मायारो कचोळो फुट जाए रे परानिया, तोन कुकरन भूल जाए रे। काई मत कर रे मनेम विचार, भगवान तोन मल जाए रे। भगवान तोन मल जाए रे परानिया, तोन कुकरन भूल जाए रे। पेटे माई काळ वासना वढाळ, कपटीन काळ घेर कपटीन काळ घेर रे परानिया, तोन कुकरन भूल जाए रे। सत्यवाचा जेरी माता परणारी, लील रामदेव मल जाए रे। लील राम राम मल जाए रे परानिया, तोन कुकरन भूल जाए रे। केगो प्रल्हाद सुन रे मदन, सतवेरी झींझ मल जाए रे। सतवेरी झींझ मल जाए रे परानिया, तोन कुकरन भूल जाए रे। हा, हा, अतरा बोलतोय थांबोचू। जय सेवालाल, जय सेवालाल। थांब, थांब मामा, थांब नी।